अभी हमनी देखबै शिवनाथ प्रमाणिक जी के परिचय आर साथ में देखबै दामोदरे कोराय, दामोदरे के कोराय कविता संग्रह जकर में 6 सर्ग है। तो पहला प्रश्न देखबै कि शिवनाथ प्रमाणिक के जन्म बछर जो है वह 13 जनवरी 1949 है। शिवनाथ प्रमाणिक के जन्म स्थान जो है बैदमरा बोकारो। शिवनाथ प्रमाणिक के बाप के नाम है मुरलीधर प्रमाणिक और माई के नाम है तिनकी देवी और शिवनाथ प्रमाणिक के उपनाम है मानिक। शिवनाथ प्रमाणिक के झारखंड सरकार द्वारा झारखंड सर्वश्रेष्ठ साहित्य पुरस्कार कौन बछर मिलल है? तो 2008 में। परिवर्तन पुरस्कार चतरा जिला से और काव्य भूषण उपाधि पुरस्कार जमशेदपुर से और झारखंड हिंदी साहित्य संस्कृति पुरस्कार जो है वह रांची जिला से मिलल है। अभी हमने देखबै शिवनाथ प्रमाणिक जी मैट्रिक पास कौन बछर कर ले हलथिन? तो 1968 में। शिवनाथ प्रमाणिक जी नौकरी कौन ठिन करो हलै? तो बोकारो इस्पात कारखाना 1968 से 2009 ईस्वी तक। इनकर कृतियाँ देखबै, पहला है दामोदरे कोराय। दामोदरे कोराय जो है पहला खंड काव्य है। दूसरा है तातल और हेमाल। तातल और हेमाल जो कविता संग्रह है। तीसरा है रूसल पुटुस जो कविता संग्रह है। चौथा है मच्छगंधा जो महाकाव्य है। पांचवा है प्यान गीत जो कविता लगे। छठा है बेलंदरी जो गीत संग्रह लगे। सातवां है खोरठा लोक साहित्य। आठवां है खोरठा एगो स्वतंत्र समृद्ध जो लेख लगे। एक आगे हम देखबै चित्रा रानी जो लोक कथा लगे। खोरठा लोकगीत 10 नंबर। 11वां नंबर में है पंचान गीत और अंतिम है जहर आना रे जयचंद मिर्जापुर खातिर। अब हम देखबै दामोदरे कोराय। अब हम देखबै दामोदरे के कोराय। दामोदर कोराय किनखर रचना लगे? तो शिवनाथ प्रमाणिक के। कैसन काव्य लगे दामोदर कोराय? तो ललित मधुर काव्य लगे। दामोदर कोराय के कथा वस्तुसार के लिखले है शांति भारत। दामोदर कोराय के भूमिका के लिखले है ए.के. झा। दामोदर कोराय के पहला प्रकाशन भेल है 1986 में और दूसर का प्रकाशन 2019 में भेल है। दामोदर कोराय जो है, दामोदर कोराय जो है वह मधुर काव्य है। के कहले है? तो ए.के. झा कहले है। दामोदर कोराय के मुख्य मर्द पात्र जो है वह कमल केतु और जनी पात्र है सरंची। दामोदर कोराय में कुल कै गो सरग है? तो 6 गो सरग है। दामोदर कोराय में कुल 6 गो सरग है। तो पहला सर्ग है मेला, दूसरा सर्ग है सरंची कमल, तीसरा सर्ग है राजवैद्य, चौथा सर्ग है हून और पांचवा सर्ग है अमर चट्टान और छठा सर्ग है हड़पा। दामोदर कोराय काव्य के कथा वस्तु के मूल सार की है? तो मूल सार है कमल और सरंची के प्रेम कथा और दुइयों के वीरता। झारखंडे खोजहारी के करो कर हलै मगध राज व्यापारी सब। झारखंड के खोजहारी के कर ले तो मगध राज के व्यापारी सब। उमादित्य कर आक्रमण कर पहले मगध से झारखंड के आवो हलै तो भावरी व्यापारी सब। उमादित्य के आक्रमण से पहले मगध से झारखंड के आवो हलै तो भावरी व्यापारी सब आवो हलै। व्यापारी जो है वह कौन चीज बेचो हलै? नून, धनिया, हल्दी, चार, गेहूँ, मसाला, चीनी और चाय पत्ती बेचो हला। व्यापारी सब है हीरा और चंदन काठ कहाँ बेचो हलै? तो झारखंड में बेचो हलै। व्यापारी सब अपन बेचे सामान के बदले की पावो हलथिन? तो हीरा और चंदन काठ पावो हलथिन। राजा उमादित्य केकर भगत हला? भगवान शिव और दुर्गा जी के। चंदन काठे कते सदी बाद आदिवासी जानलै? तो 5वीं सदी बाद। राजा उमादित्य के बारी में के पहरा दे हलै? तो जोगना मांझी। जोरिया कैसे बोलू है? तो कलकल बोलू है। हीरा के मरम के जानू है? तो मगध के व्यापारी सब हीरा के मरम जानू है। अंगसर राज्य के स्थापना, अंगसर के राज्य के स्थापना के कर ले हलै? तो राजा उमादित्य कर ले हलै। दुर्गा पूजा दशमी दिने दुर्गा पूजा के दशमी दिने राजा गढ़े लागल मेला। कहाँ कहाँ देखे अयलथिन, कहाँ कहाँ से देखे अयलथिन, तो देखे अयलथिन कंसावती धार के और लुगु पहाड़ से और पारसनाथ धार से। कंसावती धार से, लुगु पहाड़ से और पारसनाथ के धार से देखे अयलथिन। कौन दिने फेर मेला लागलै, फेर मेला लागल और कौन दुर्गा माय के पूजा होलै, तो दशमी के दिने मेला लागलै और बरुनी रानी जे है कौन दुर्गा माय के पूजा करलथिन, तो बरुनी रानी जे है वह दुर्गा माय के पूजा करलथिन। बरुनी रानी जे है के हला, तो उमादित्य के बहू हलै बरुनी रानी। मेला देखे लागिन कौन कौन राजा पहुना रूपे डाकल गेल हलै, तो नागवंशी राजा, पंचकोटक राजा और बघेन राजा। दामोदर कोराय के प्रथम प्रकाशक के है? दामोदर कोराय के प्रथम प्रकाशक और दोसर प्रकाशक, तो प्रथम प्रकाशक है छोटा नागपुर विकास केंद्र बोकारो 1986 और दूसर प्रकाशक है पृथ्वी प्रकाशन दिल्ली 2019। तो दूसरा प्रकाशन बच्छर है 2019। उमादित्य जे है वह ककर संगे सोमरस पियो हलै, तो जोगना मांझी के संगे। दामोदर कोराय में कौन धर्म के बेसी मान देल गेल है, तो बौद्ध धर्म के। रीझे मने की होवो है खुशी। महायान गौतम बुद्ध के की बतैले है, तो भगवान के अवतार बतैले है। गोठे के गोठ के मिलो है, गोठे के गोठ के मिलो है, तो हरिण जे है वह गोठे के गोठ मिलो है। चंदन काठे आग, चंदन काठे के आग कौन मासे जोरू है, तो माघ और पूस महीना में। मेला सरगे केकर प्रवचन भेल रहू है, एगो जुआन बौद्ध साधु के। मेला सरगे में महले के रक्षा के करू है, तो मांझी करू है। मेला सर्ग यानी दामोदर कोराय में कुल 6 सर्ग है, तो पहला सर्ग है मेला। मेला सर्ग में महल के रक्षा के करू है, तो मांझी करू है। मेला सर्ग में मेला के रक्षा के करू है, तो सेना करू है। घाटे के रक्षा के करू है, तो घटवाहा करू है। बौद्ध धर्म स्थापित होल बादे की होवे लागल है, तो बौद्ध धर्म स्थापित होल बादे की होवे लागल है, तो होवे लागल है अहिंसा आर कांड, अहिंसा आर कांड बलम में चित्ती लागे लगल है। कोयल जे है, कोयल कौन गाछे कुकू है, तो पीपल गाछे। कोयल कौन गाछे कुको है, तो पीपल गाछे। भालू कौन गाछे जुड़े नाचो है, कौन गाछ के जुड़म नाचो है, तो नीम गाछ के। अंक सरे कौन मासे के 9 दिने शक्ति माई के पूजा भेल हलै, तो आश्विन मासे। के मलैक भूलू है, दूब घास। अंकसरे पानी में रंग बिरंगी के नाचो है, तो माछ नाचो है। सरगे कौन फूल खिले है, कोनार फूल, सिमरेक फूल लाले लाल खिलो है। दामोदर कोराय में कौन कौन कारक लागल है, तो संबंध कारक और अधिकरण कारक लागल है। उमादित्य क्या कौन धर्म अपनैले हलै, तो बौद्ध धर्म अपनैले हलै। केकर केकर संगे सहिया पातर यानी दोस्ती हला, तो दोस्ती हला आदिवासी और दिकू लोग के संगे दोस्ती हलै। मानुषिक जिंदगी की चाहिए, मानुषिक जिंदगी में बल और बुद्धि चाहिए। चीरहरण के करू है, तो सरोवर। मगध राज से राजा की मांग लेला बनिया। उमादित्य के सोना के मेला कहाँ लागल रहे, दामोदर के उत्तर में। दामोदर कोराय के कथांक आधारित है जनश्रुति के आधार पर। कौन पुराना सभ्यता के आधार ई दामोदर के खंड खाइब लिखले है, चेच गांवगढ़ के खंडहर। बड़े के जाटे के झुको है, बर गाछ के जाट में के झुको है, तो बांदर। आदिवासी के सूखे राज कौन लूट के ले गए, तो आर्य सब। गुप्त वंश के नींव दामोदर कोराय कौन देले हलै, तो उमादित्य देले हलै। बौद्ध धर्म स्थापित भेल बादे की बढ़लै, शोषण बढ़लै, मौध ताड़ी के कारोबार बढ़लै आर बोन काटे लगला। दामोदरे कोराय के दोसर सर्ग जे है वह है सरंची कमल। उमादित्य के बेटा कमल केतु है। उमादित्य के बेटा जे है वह है काल केतु और काल केतु के बेटा है कमल केतु। रिझी मने की हउ है सियार हुंडार। दामोदरे कोराय काव्य कवि के दृष्टिकोण है मानवतावादी। हेमाल पानी मने की हउ है तो कनकन पानी। प्रेमेक नहर कहाँ बहु है ताड़ी के घर। दामोदरे कोराय में लोग केकर गुणगान करे हला सरंची बाला के। झींगा के फूल कौन महीना में फुलो है तो भादो महीना में। कौन बोने कमल केतु के सरंची भेटा है तो महुआ के बोने जे है वह कमल केतु के सरंची बाला भेटा है। सरंची के जन्म स्थान महुआ बोन लगे। सरंची के जन्म स्थान जे है महुआ बोन लगे। अरना काड़ा खूंटा उखाड़ल बादे कंदे लुकाय रहल है तो बोन दने। काल केतु राजा बनल बाद कौन धर्म के पुनर्स्थापना करलै तो हिंदू धर्म के। कौन मासे महुआक फूले रस भरू है मधु मासे। कौन मासे सोनाक रंगे धान भेल है तो अगहन पूस मासे। कमल केतु की ले बोन गेल हलै तो कमल केतु है पागल बाघ के मारे ले बोन गेल हलै। सरंची कौन जाति के बेटी छुआ हलै तो घटवार के। काल केतु जो है वह कमल केतु के बाप लगे और राजा उमादित्य के बेटा। कैसन राजा हलै काल केतु जो है क्रूर और अत्याचारी राजा हलै। सरंची के नींद कैसे टूट जाए घोड़ा के हिनहिनाहट से। सरंची केकर जोरे खेलो है तो हरिन के साथे। कमल केतु सरंची के अपन पछान की बतवो है बनवाली के रक्षा करनिहार नाम हमर कमल केतु उमादित्य हमर पुरखा बाप हमर काल केतु। मतलब कमल केतु जो है वह सरंची के अपन परिचय बतवो है कि बनवाली के यानी वन के रक्षा करनिहार नाम हमर कमल केतु उमादित्य हमर पुरखा और बाप हमर काल केतु। सरंची भूतनिक बेटा केकरा कहो है तो कमल केतु के। कमल केतु फेटाइन यानी गाली केकरा दो है तो सरंची के। मानुष के कैसन हवे के चाही मानुष के नारियल जैसन हवे के चाही। कमल केतु के पागल बाघे के हमला से के बचैले पागल बाघे के हमला से सरंची वाला बचैले। लारू पातू भेल कमल कौन ठिन गिरलै तो सरंची के कोरा में गिरलै। बाघ के मारलै तो सरंची मारलै। कमल केतु ककर प्रेम में पागल भए गेलै तो सरंची बाला के प्रेम में। सरंची कमल सरगे कवि सरंची में कई गो रस के चर्चा कर ले है तो सात गो रस के। तो सरंची कमल जो है दामोदर कोराय के दूसरा सर्ग लगे। सरंची कमल सरगे अंक सरेक वीरपुत ककरा कहल गेल है तो कमल केतु के। सरंची कहाँ लारू पातू भेल रहे तो जया कोचा में। सरंची बाघ के कैसे मारलै अपन बलम से। सरंची कमल सर्ग के पृष्ठभूमि रूपे कवि केकर चित्रण करले है नारी के महानता के। बाघ ककरा झपटो है तो कमल केतु के। अरना काड़ा इड़ैक के कहाँ थिराइल तो लकड़ा खांधे। मगधेक लोक मेला देखे अयला धोकरी भोर लेले गेला खनिज बनिज। फूल जैसन मन बज्जर ऐसन गात फूल ऐसन मन बज्जर ऐसन गात। फूल जैसन हमर मन और बज्जर जैसन गात ई कथन के कहलै तो सरंची कहलै। सोहराय परब कौन खेल खेलल जा है हेले डूडू खेल खेलल जा है। अरना काड़ा कौन ठिन खूटाई गेल हलै सरंची के दुआरी। गजार बोने के नाम की है पिंडरा। सरंची धनुष पैना लेके बोन काहे आयल हली अरना काड़ा खोजे ले। बाघ जोबरा कहाँ रहू है लकड़ा खांधा में। बाघ-जबरा बाघ कइसन रहो हे? तो आदमखोर हेल रहो हे। थक्कल अरना-काड़ा कहाँ जबरल रहे? बाघ-जबरा के ठंढा पानी में। बाघ-जबरा काड़ा के जबरल देख के सरनची की करलई? आम के जूरे सुत गेलई। कमलकेतु सरनची के देख के की सोचे लागल? कमलकेतु सोचे लागल के ई बनदेवी इया बनराखी ई लागी। झार बोने मूसा आयल, मूसा केकर प्रतीक लगै? बाहरी लोग के या दिकू के। झार बोने मूसा आयल ई कौन सर्ग के पंक्ति लगै? तो राजवैद्य के। राजवैद्य जे है वह तीसरा सर्ग लगै। पहला सर्ग जे है मेला और दूसरा सर्ग है सरंची कमल और तीसरा सर्ग है राजवैद्य। तीसरा सर्ग है राजवैद्य। राजवैद्य सर्गे बांदर ककरा कहल गेल है? तो आदिवासी या झारखंडी के। पोंगा पंथी बामन केकर डरे नुकाय गेल रहे? तो कमलकेतु के डरे। नारी पुरुष के खूबे देली मेतुक पुरुष नारी के की देला? दुख खाली देला। कालकेतु कौन गढ़ के राजा हलै? चेचगांव गढ़ के राजा हलै जे बोकारो जिले स्थित है। हड़प्पा बोने बोहइते उ पानसी बन जा हिअइ। हियाँ पानसी मने की होवो है? हियाँ पानसी मने नाव होवो है। अपन देहि के फाटल झूला खोल कमलकेतु सरनची के देलै। तो झूला मने की होवो है? झूला मने कपड़ा होवो है। पुरुष के पहाड़ चढ़वल बेराय नारी की बन जा है? डांग। महल छोड़ कमल केतु कहाँ रहे लगो है? तो कुम्भा में। समाज के सँवारे खातिर, समाज के विपत से उबारे खातिर कौन नारी अपन प्राण त्याग देली? कैली, सिनगी और चंपा। ये काल बनवासी के काल, हमर काल कि बोने के काल नजीक आय गेलो, आझ हम्मर तोर सबके काल है। ई कथन जे है वह धूमा वैद्य के लगे। राजवैद्य घुमा जे है कहाँ ले आयल हलै? कहूँ के नय पता। सरनची अपन कांडे कौन फूल के माला गुथि के घुमा वैद्य के दे हलै? तो बेली फूल के माला। राजवैद्य सर्ग, राजवैद्य सर्ग जे है, राजवैद्य सर्ग जे है वह तीसरा सर्ग लगे। मूसा ककरा कहल गेल है? तो दिकू यानी बाहरी लोग के। राजवैद्य के नाम घुमा वैद्य लगे। कौन चीज से कमल केतु पत्र लिखे लागला? अपन खून के आर भोजपत्र से। घायल कमल केतु इलाज कौन करू हलै? तो घुमा राजवैद्य करू हलै। बोनेक बांदर 12 बेगैत 13 चूल्हा चैठा ई डंडिल के काव्य कहाँ से लियल गेल है? तो ई डंडिल के जे है काव्य जे है दामोदर कोराय से लियल गेल है। कमल के ठीक करे के समय सीमा राजा कतना दिन देले हलै वैद्य के? तो 1 महीना देले हलै। राजवैद्य घुमा के राजा कहल हलै कि महीना दिने ठीक नय हले तोरा हमर राज्य छोड़े भेतौ। तो के कहलै? तो राजा कालकेतु कहलै राजवैद्य घुमा के। घाव ठीक हेल बादहु कमल ठीक नय हलै, एकर वजह की हलै? एकर वजह हलै कि कमल केतु केकरो से प्यार करू हलै। राजवैद्य से संगी बने के बात सुनी सरनची की कहलै? सरनची कहलै बोने के संगी घरे नाय, ओकर जात पात धर्म महल सब ऊँचा है। कमल केतु के राजवैद्य कौन औषधि देलै? सरनची के खोपा के बेली फूल देलै। कमले के चिट्ठी लय के सरनची ठिन के गेल हलै? तो घुमा राजवैद्य गेल हलै। सरनची के संग पाय के कमल की करलै? कमल केतु जे है राजपाट छोड़ के सरनची के संगे नदी धार रहे लगला, बोने और छउआ के पढ़ावे लगला। कमल सरनची मेल करवल बादे घुमा वैद्य की करे लगलै? घुमा वैद्य जे है वह राजगढ़ छोड़ के बनवासी सब के बलगर बनवे के गुण सिखवे लगलै। दामोदरे के कोराय कौन कौन शहीद के याद करल गेल है? तो बिरसा मुंडा के, शेख भिखारी के, सिधू कान्हू के, तिलका मांझी के, विश्वनाथ ठाकुर विश्वनाथ के, कैली सिनगी और चंपा के। कौन पर्व सरंची कमल के जोड़ी अखराय महमहाय गेल हलई? तो करम पर्व। राजा कालकेतु कमल केतु के राजमहल से कीले निकाल देलई? काहे कि राज्य के खिलाफ प्रजा के उकसावे के चलती। दामोदरे कोराय में कोराय माने गोदी होबो है। कवि शिवनाथ परमाणिक अपन कविता केकरा बेसी महत्व देले है? My, माटी, मानुष और मातृभाषा के। कमल केतु राजमहल छोड़ के कहाँ रहो है? तो राजगढ़ से बाहर कुंबा आनी झोपड़ी बनाई के। कमल केतु के सोना के खाँचा के रूप के कहल हलय? तो सरंची कहल हलय। सरंची कमल केतु के पहले काहे कड़ा वचन कहलय? कहलय इसलिए कि शोषक अत्याचारी राजा के बेटा जान के। राजवैद्य घुमा सरंची के खोजे ले कौन बोन कौन वाहन से जा हलय? तो घोड़ा से। दामोदरे कोराय काव्य में कौन मेला से शुरू होवो है और कौन मेला से खत्म होवो है? दामोदरे काव्य जो है वह दुर्गा पूजा के मेला से शुरू होवो है और बौद्ध मेला में खत्म होवो है। दामोदरे के कोराय के कौन सरग में सोहराय पर्व के बखान मिलो है? तो सरंची कमल जो है वह दूसरा सर्ग लगे। दामोदरे के कोराय काव्य में कौन कौन पर्व के बखान करल गेल है? तो कर्मा पर्व के, सोहराय पर्व के, दुर्गा पूजा के। दामोदरे कोराय हुन कौन सर्गे आयल है? हुन जो है वह चौथा सर्ग में आयल है। दामोदर कोराय काव्य के कथाएं कौन पर्व हुन हमला हावो है? तो कर्मा पर्व हुन हमला हावो है। हुन सेना कहाँ आक्रमण के करले हलै? तो अंकसरे गढ़ के महल में। हुन सेना आक्रमण लक्ष्य की रहो है? लूटपाट करके भागे के। कर्मा के आखराय कौन फूले सजवल गया है? झींगा फूल, चीलम फूल और गेंदा फूल। हुन सेना आक्रमणकारी के सेनापति जो है वह मिहिरपाल लगे। हुन सेना के भगवे खातिर जुधे के अला? तो राजा के सेना अला, सभे मर्द और जैनी और सरंची कमल अला। फिफिया हथ के मने की वो है? भटकल चलो है। हुन आक्रमण भैल पर आदिवासी सब की करे लगला? चौक चौक कांड हुन सेना के ऊपरे छोड़े लगला। माटी की रक्षा हुन सेना से करे खातिर की क्रिया खैले? वनवासी सब के क्रिया खैले? तो वनवासी सब माटी की रक्षा करे खातिर। हुन सेनाएं राजमहले सोना चांदी और धन संपत्ति लूटे के बाद राजमहल संगठित जाय है तखन काल केतु के दशा कैसन हो जाए है? पर यानी पंख काटल सुगा जैसन हो जाए है। हुन सेना कौन कारणे हियाँ आक्रमण करे पारलै? आपसी फूट के कारणे। रात के पहरा देते देते सरंची कमल कहाँ पहुँच गए? धुमा राजवैद्य के आसपास। घुमा राजवैद्य सरंची कमल के की चाटे कहो है? तो अमर चटान। अमर चटान चाटल बादे की हलै? दुयो जो है सपना में स्वप्न लोक में पहुँच गए और प्रेम के नशा में नसाए गए। दामोदरे कोराय के संदर्भ में अमर चट्टान के माने की हवो है? तो जड़ी बूटी हवो है। अमर चट्टान सर्ग, अमर चट्टान जो सर्ग है वह दामोदर कोराय के पांचवा सर्ग लगे। तो कौन आयुर्वेदिक वैद्य के जिक्र कर गए? धनवंतरी, चरक और नागा अर्जुन के। तोहें के है तोहें के है साधु कथिक साधनी पथल खोहे हिया। खोह मने की हवो है? गुफा। राजघरे में मेढ़ाइल सेना, राजघरे में मेढ़ाइल सेना एक बार डंडाए गेला। हिया मेढ़ाइल मने की हवो है? आलसी और मूर्ख। चेचगांव गढ़ में कौन देवी के मंदिर है? माँ शक्ति चंचला मंदिर है। हुन पहिल हमला कहाँ करले हलय? तो महलआनी गढ़ में। हूणों पर कमलकेतु आर सरंची कैसन हमला करले हलय? बोआइर माछ जैसन। अमर चट्टान माने चाटने वाला अमर औषधि होवऽ हई। कमलकेतु के आदिवासी सब कौन रूपे अपन समाज स्वीकार करले हलथिन? तो धरती के बेटा रूपे। अंकसरक मानकी केकरा बनवल गेलय? तो सरंची कमल के। अंकसरक मांझी ककरा बनवल गेलय? तो सुगना के। अंकसर गढ़ महल सुगना के सौंप के देलय? तो कालकेतु। दामोदरेक कोराय हड़प्पा जे है कौन सर्गे आयल है? तो छठा सर्ग में। हड़प्पा माने की हाउ है? हड़प जाय के। हड़प्पा सर्गेक पृष्ठभूमि रूपे वर्णन में सृष्टि के कारण केकरा बतवल गेल है? पानी, हवा आर रौद के। एक नारी के जनम भेल बोन महुआरे, कमल फूलेक कोढ़ी नियर जनमाली घटवाहा घरे। हियाँ केकर जन्म के बात करल जा रहा है? तो सरंची के। साधु बाबा अमर बेलेक प्राप्ति कौन दिन भेल रहे? तो माघ अमावस्या के दिन। कांड धनुख राख बेटी हमें नाय मोरे वाला, ई के कहले? तो घुमा राजवैद्य कहले। हदकल लुआठी के मने हुआ है जलता हुआ लकड़ी। हड़प्पा सर्ग यानी छठा सर्ग में कौन मेला लागू है? तो बौद्ध मेला लागू है। घुटुक ऊपरे खोंधा बनाए के सरंची कमल रहो है। हड़प्पा सर्गे बौद्ध मेला आश्विन महीने लागू है। तोहें के हा साधु बाबा कथिक साधनी पथल खोहें, ई के कहलै? ई कहलै सरंची राजवैद्य घुमा से। दामोदरे कोराय में काव्य के मूल उद्देश्य की है? कमल आर सरंची के प्रेम कथा। दिकू होड़ के मांझे सद्भावना लावे के। हीनयान जे है गौतम बुद्ध के की बतैले है? तो महामानव बतैले है। हड़प्पा पानी से की है? हड़प्पा जे है पानी से सब कुछ बोह गेला ढह गेला, बोह गेला ढह गेला, गोटे पानी भोर गेला। केकरा बचवे खातिर सरंची बाला जे है जा है? तो एगो बूढ़ी के बचवे खातिर। सरंची के मृत्यु कैसे होवो है? बज्जर आनी ठेरका गिरल से होवो है। सरंची के मायक मोरला कथा कौन सर्गे आयल है? हड़प्पा सर्गे आयल है। सरंची के चित्कार सुन के कमलकेतु की करलै? तो कमलकेतु दौड़ के पास अयलै, मुँह से एको बोली नाय निकललै। कमलकेतु कैसे मोरलै? तो सरंची के वियोग में। सरंची के मानकी बनल बादे महुअक बोने की भेलै? तो बड़ छोट अमीर गरीब सब समान भए गेलै। सरंची के मानकी बनवल बाद बड़ छोट अमीर गरीब सब समान हो गेलै और ऊँच नीच खत्म हो गेलै। दामोदरे कोराय कर मते सत्य के खोज करले के बहराल हलै? तो सिद्धार्थ। हड़प्पा सर्ग यानी छठा सर्ग कौन नक्षत्रे सुप उलझा पानी बरसो है? तो हथिया नक्षत्रे। दामोदरे कोराय के अंत कैसन है? तो दामोदरे कोराय के अंत जो है वह दुखांत है।